त हीअ तव्हां स्मार्ट फोन छोकिरनि खे त ॾेई छॾियो आहे उन्हनि ते जॾहिं उन्हनि खे आज़ादी न हूंदी ॻाल्हाइण जी त पोइ इहो ई मौलाना जलदबा वारो प्रोग्राम ॾिठा ॿुधंदा न तेगे तेगाणी जो ॻोठु आहे तेगे तेगाणी सां मुंहिंजी ॻाल्हि थी त इहे सभु माण्हू शहरनि जा पढ़िया लिखिया तव्हां ॾे छो था अचनि त हुन हैरान खे मां चयो साईं असां कहिड़ी हिते ॻाढ़ी बाज़ारि खोली आहे जो शहरनि जा माण्हू हेॾे था अचनि यूट्यूब बंदि कयो अ यूट्यूब बंदि करण सां छा थींदो तव्हां पंहिंजो जेके बंदि थियल ज़हन आहिनि उहे खोलियो त तव्हांजा जेके न दुनिया जे अंदरि तरक़ीअ जा दर खुलंदा पाकिस्तान ओवरऑल जेकॾहिं ॾिसिजे जेकॾहिं घोटकी ऐं सख डिवीज़न खां हटी करे ॾिसूं त ओवरऑल असांजे मुआशिरे में अणसहप इंटॉलरेंस जेका आहे उहा वधी वई आहे इंटॉलेंस वधी इन करे वई आहे जो एक्सट्रीमिज़्म वधी वई आहे ऐं एक्स्ट्रीमिज़्म इन करे वधी वई आहे जो असां सभिनी माण्हुनि खे गॾु खणी हलण लाइ तयारु न आहियूं जेके मुख़्तलिफ़ मकतबेफ़िकिर जा माण्हू आहिनि उन्हनि सभिनी खे गॾु न खणी नथा हलूं तंहिंजे करे ई असां वटि नरगो मज़हबी इंता पसंदी वधी आहे पर असांजे रवैयनि में बि शिदत पसंदी अची वई आहे तव्हां ॾिठो हूंदो त केतिरा अहिड़ा वाकिया असांजे साम्हूं अचनि था जेके अॻिमें कॾहिं न हुआ असांजो हीउ मुआशिरो आहे इन मुआशिरे में हिंदू मुसलमान गॾु रहंदा हुआ गॾु रहंदा आहिनि बल्कि असांजा हिंदू मुसलमान ईद ऐं ॾियारीअ जूं ख़ुशियूं गॾु मल्हाईंदा हुआ ऐं हाणे इहा हालति अची वई आहे जो मुसलमाननि जो हिकिड़ो फ़िरको ॿिए मुसलमान खे थो चए त तव्हां काफ़र आहियो त मुंहिंजो ख़्यालु आहे असां पोइ ते विहूं ऐं इन सेंस में पोइ ते वियाऊं त जेको ड्रीम जेको क़ाइदा ज़ महमद अली जनाह हिन uh, मुल्क जे लाइ ड्रीम ॾिठो हुन ड्रीम इहो हुयो हुनजो त तव्हांखे इजाज़त आहे तव्हां कलिसा वञो तव्हांखे इजाज़त आहे तव्हांखे मंदरु वञो तव्हांखे इजाज़त आहे तव्हां मस्जिद वञो पर आफ्टर द सेवनटी टू ईयर्स असां डाउन द रोड इहा हालति थी आहे जो असां पंहिंजे पंहिंजे फिरके जे मस्जिदुनि खे बि ताला हणी था वञूं त हिन में फलाणे फिरके जो माण्हू न वेंदो हिन में फलाणे फिरके जो माण्हू

जेसि ताईं छो उहा पुलिस जी रिट हुजे उहा हुकूमत जी रिट हुजे उहा वॾेरे जे हथ में आहे वॾेरो पंहिंजो हमेशह हुन भले उहो अयूब जो दौरु हुजे भले उहो भुटे जो दौरु हुजे मुशरफ़ जो दौरु हुजे या हिन वक़्तु जो दौरु हुजे पर हमेशह वॾेरे उहे पंहिंजा अख़्तियार पाण वटि रखिया आहिनि ऐं उहो भोतार सिस्टम असां वटि जेको आहे उहो हलाईंदो थो अचे तव्हां ॾिसो त पैरल जेका जुडिशल सिस्टम आहे यानी सखर जी रेंज में जेकॾहिं असां वेठा आहियूं त इहो त हाई कोर्ट त तमामु सखर हाई बेन कया जिरगा ऐं उहे भोतार आहिनि दीदा दिलेरीअ सां तोहिने अदालत कंदा रोज़ानो जिरगा करे रहिया आहिनि पुलिस प्रोटोकॉल में मुंहिंजो ख़्यालु आहे इन बहाने ते करे रहिया आहिनि त असां अमुन क़ाइमु करे रहिया आहियूं जीअं कबीला माण्हू पाण में विढ़नि था इन पर आउं सम्झां दे आर चैलेंजिंग द रिट ऑफ स्टेट ऐं दीदा दिलेरीरी सां उहो कनि था उन्हनि खे को बि चवण वारो कोन्हे इनजे करे जो हुकूमत उन्हनि वटि आहे अख़्तियारु हुननि वटि आहे जॾहिं अख़्तियारु धणी जेको आहे उहो पंहिंजा पावर डिवॉल्व न कंदो आम माण्हूअ लाइ न कंदो तेसि ताईं आउं सम्झां थो जेका इंक्लूसिव सोसाइटी आहे देट वुड बी द स्टिल अ ड्रीम मीडिआ जो रोल ॾिसो असांजो जेको मुआशिरो आहे बुनियादी तौर ते उहो हिकिड़ो ॾींहों ॾींहुं जीअं मूं सवेल अर्ज़ु कयो त अणसह अहिड़ो मुआशिरो थींदो थो वञे जो उहा हुकूमत

लाइक वाइज़ देट के तव्हां कंहिंखां बि इहो पुछी नथा सघो त भई अहसान लाइ अहसान कीअं फ़रार थी वियो ऐं उहो ईअं ई फ़रार थी वञे उतां वेठो त तुर्कीअ मां वेठा जेका सो उहो करे ट्विट करे त मां ख़ैर सां पहुची वियो आहियां ऐं मुंहिंजो मुआदो हुयो यानी मुआदो कंहिंसां हो इहे शयूं अहिड़ियूं आहिनि ऐं अहिड़ी सोसाइटी फेयर एंड फ्री सोसाइटीज़ में फेयर ऐंड्ड फ्री सोसाइटीज़ में इहो थींदो आहे त जेकॾहिं मलाला यूसुफ साईं जो कातिल आहे त उनखे सज़ा मिलंदी आहे जेकॾहिं फेयर एंड फ्री सोसाइटी हूंदी आहे जेकॾहिं ए पी एस पिशावर जे ॿारनि जो कातिल हूंदो आहे त उनखे सज़ा मिलंदी आहे असांजी जेका सोसाइटी आहे बंदि हिकिड़ो कमिरो आहे बंदि कमरे में अंधेरे में उहो अंधेरे में इहो आहे की हिक ॿिए खे माण्हू हणंदा था रहनि निशानो पोइ जंहिंजूं अखियूं निकितियूं जंहिंजो ज़बान निकिती

उन्हनि समेत ऐं पुलिस उनखे पचाए वे थो त चई बाबा चरियो आई छा आहे त ता माण्हू तमामु ख़राबु आहिनि ऐं उहे नरगो जीअं अलावरा ॻाल्हि कई त उहे मेंदी आणी इहो या, था कनि रीसेंट जेके विडियोस आयूं आहिनि उनमें त इहो आहे त उहे उन्हनि नंढी उमिरि जे छोकिरनि सां रेप कनि था ऐं रेप करे उन्हनि जो जेको आहे सो वीडियोस भरे उहो सोशल मीडिया ते बि मोकिलनि था उन्हनि जे माइटनि खे बि मोकिलनि था उन्हनि खे ज़ंजीर ॿधलनि उन जे बावजूदि उन्हनि सां इहे ज़नाकारी थी रही आहे त अहिड़े मुआशिरे में असां रहूं ऐं उन्हनि खे कोई चवण वारो न हुजे ज़ाहिरा उ घुमंदा था वन तो मीडिया जो रोल जरूर है

उन में केर बि हुजे उहो बदतमीज़ हिकिड़ी औरत हुई उनजो रखियो उन खां में हिकिड़ो ॿियो माण्हू उन्हनि जा उन्हनि वीडियोस रखिया उहे पीर आहियां फलाणे उनजो गादी जो पर उन जे बावजूदि ॿियो कुझु न थिए सोशल मीडिया जो प्रेशर एतिरो उनखे मथां थिए जो आईंदा उहो अहिड़ी ग़लती न कंदो मीडिया जा इहे पेजिस इविन uh, मां त ॿुधो त किथे कंहिं पुलिस जेका हीअ इविन टिकटॉक विडियोस जे तरफ़ नौजवाननि जो जीअं त घणो रुझान आहे त पुलिस इन ते बि सोचे पई त बाबा भला इन ज़रिए बि असां उन्हनि खे एंगेज करियूं असां इन ज़रिए बि उन्हनि खे पैगाम पचायूं त सोशल मीडिया हुजे रेगुलर मीडिया हुजे प्रिंट मीडिया हुजे उहे पंहिंजो पंहिंजो था रहनि पर पाकिस्तान में हालति इहा आहे जो असां वटि गदारीअ जा सर्टिफिकेट तयारु पिया आहिनि सच ठक उनजे मथां जेको आहे सो लॻी वियो गद्दारीअ जो ठकु उनजे मथां लॻी वियो बग़ावत जो यानी जेके शागिर्दु यूनियन जे हक़ में मुज़ाहिरो कनि लाहौर में इस्लामाबाद में उनजे मथां गदारीअ जो मुक़दमो लॻे ऐं अहसान लाइ फ़रार थी वञे उनजे ख़ैरु मुबारकूं ॾियनि उनखे मुक़दमो ई न हुजे त अहिड़ी सोसाइटी आउं सम्झां थो उहा ईअं कई थी वञे ऐं हथु वठी कई थी वञे छो त असां अॼु ॾींहं ताईं न सोचे सघियाऊं ऐं बदकिस्मतीअ सां पाकिस्तान सदाईं क्रॉस रोड्स ते रहियो आहे माज़ीअ में जीअं असां वटि लियाकत अली ख़ान जे ज़माने में दौरु आयो त यू आर स्टैंडिंग विद द रशिया आर वॉशिंगटन त असां वॉशिंगटन हाणे दौरु आयो आहे त तव्हां जेको आहे सो साउदी अरब सां बीहो था या तुर्कीअ सां बीहो था वरी बि असां जेको आहे सो दौराए ते आहियूं जीअं असां वटि हिकिड़ो मशहूरु जुमिलो आहे मुल्क नाज़ुक तरीन हालात मां गुज़री रहियो आहे सो असां ॿाहतरि सालनि खां नाज़ुक हालात मां पिया गुज़रूं असां जेको स्टेट न आहे त कॉन्फ्रेंस थी थिए महातिर ममन जी उन में असांखे सम्झ में नथो अचे त न वञणु घुरिजे कमिटमेंट करे आया आहियूं पर असांखे फ़ोन अची थी वञे जेको आहे किथां त चऊं था, था न यार हाणे त न वञणु घुरिजे वरी उन्हनि साॻनि महिमाननि खे घुरायूं था त तव्हां सोचो केतिरी कंफ्लिक्ट में हलायूं था असां पंहिंजे मुल्क़ खे सेल्फ जेको हिकिड़ी डिनायल आहे સ્ટેટ ઓફ ડિનાયલ આય ઉનેમે આસ હલુ થા પયા પહેજેય ગાલ કે રદ દઈ મેજો ખ્યાલ આ ઇને જે કરે આજકલ યુટર્ન ખાન મશહોર થિયો તો ભાઈ યુટર્ન ખાન હર ગાલ તે યુટર્ન જો કો આને સોશિયલ મીડિયા તમામ ઘણી વદમત યુઝ જો કો સો હન હુકુમત જ માણો કંદા હોવા જરે પાણુંંદા હોવા હાને ઓહી ચાંદા ના બે કો કન્ટેનર તે બેઠો તો ઉને તે આર્ટિકલ 6 લગંદો વો ગદાર ગાલ આય કે માસ કમ્યુનિકેશન મે આસ કે પઢાઈંદા હોવા ત જો ઇઝહાર આહે કે ભી ઇન્સાન જો ઇઝહાર આ उहो इट्स अ लाइक अ फ्लड कम्युनिकेशन इज़ लाइक अ फ्लड तव्हां केतिरा दर बंदि कयो दरियूं बंदि कयो उहो किथां न किथां सीपेज करे अंदरि अची वेंदो आहे त ईअं ई असां भली ख़ामोश हुजूं दुनिया त सॼी उन ते अचे थी पई असांजे मथां भली पाबंदियूं लॻनि विच ते ई तजुर्बा बि थिया असांजे ई माण्हुनि तजुर्बा कया वा यूट्यूब बंदि कयो अ यूट्यूब बंदि करण सां छा थींदो तव्हां पंहिंजो जेके बंदि थियल ज़हन दुनिया जे अंदरि तरक़ीअ जा दर खुलंदा असां पढ़े लिखे मुआशिरे जे क़याम लाइ ॾींहं राति कोशिशि आहियूं त असां पंहिंजी औरतुनि खे बि गॾु खणी हलूं सो मर्दनि खे बि गॾु खणी हलूं पर असांजी हालति इहा आहे इंटॉलरेंस जी हालति इहा आहे जो जेकॾहिं महकुमारी पेश थी थिए त अरिड़हीं तारीख़ ते ई हिकिड़ी मज़हबी जमात हड़ताल जो सॾु थी ॾिए जे जेका जे जे में जे जो लॉकडाउन थी त असांजो फर्ज़ु इहो आहे त असां फ्री जीअं स्पेस स्पीच जा क़ायल आहियूं त उनजो बि हक़ु गो आहे में वञे महक जेकॾहिं हिंदू थियणु चाहे थी हिंदू थिए जे मुस्लमान चाहे थी मुस्लमान थिए इहा उनजी विल आहे उहो ज़ोर ते कंहिंखे बि मां सम्झां ज़ोर ज़बरदस्ती सां इहा ॻाल्हि न मञाइणु घुरिजे इहो हिकिड़ो कल्चर थी ज़मानो ऐं इहो माज़ीअ में जीअं चवंदा हुआ त औरतूं न पढ़ायो माज़ीअ में चवंदा हुआ त औरतुनि जी पसंदि जी शादी न करायो माज़ीअ में चवंदा हुआ त वॾेरे जी औताक ते वञो त हेठि पट ते वेहो हाणे ज़मानो तब्दील थियो आहे उहो ई वॾेरा तव्हांखे पंहिंजी औताक में कुर्सी ॾेई वेहारिनि था उहेई वॾेरा सोशल मीडिया ते अची माफ़ी वठनि था ऐं सम्झां थो इहो वॾे में वॾो आहे जो जेकॾहिं उन भोतार खे गड़ी या सीन जे भोतार खे ख़बर न आई ऐं हुन बेखबरीअ में चयो त इन वोट ते आउं पेशाबु कंदो आहियां उन माफ़ी वठणी पई हुन पंहिंजे पंहिंजे वोटर्स खां माफ़ी वरिती त अॼु को ज़मानो उहो न आहे जो माज़ी जो ज़मानो हूंदो एस एस ओ खे अख़्तियारु हूंदा हुआ अॼु ए आई जी गॾु वेठो आहे ऐं उहो वेठो हिकिड़ो एस एस ओ सॼे शहर खे जेको सो उहो ऊंधो हाणे ज़मानो जीअं तब्दील थी रहियो आहे त मां सम्झा थो असांजी स्टेट खे बि ईअं ई तब्दील थियणु घुरिजे ऐं इन्हनि एहसान लाइ अहसान टाइप माण्हुनि खे जेसिताईं असां जेको आहे न डिसोन न कंदासीं डिसोन न कंदासीं ऐं उन्हनि खे पालणु छॾे ॾींदासीं तॾहिं असांजे तरक़ीअ जो रस्तो जेको आहे सो अॻिते हलंदो असां समाज जंहिंमें रहूं था उनमें सभु माण्हुनि जो पंहिंजो उनमें औरत उनजो बि किरदारु आहे त मज़हबी जेको अॻुवाण आहे उनजी बि किरदारु आहे तव्हां ॾिठो हूंदो त केतिरनि ई मौलवीनि खे असांजे हुकूमत पारां इहो हाणे चयो वेंदो आहे त बाबा तव्हां पोलियो जे लाइ मैसेज रिकॉड करायो त पोलियो पीअण जेके आहिनि हराम न आहिनि छो त ज़्याल जे पॉलिसियुनि सबबि हिलाल हराम जो चकर असांजे मुआशिरे में एतिरो विधो वियो जो तव्हां ॾिठो हूंदो त पटाटनि जे चिप्स ते बि लिखियलु आहे त हलाल हाणे पटाटो हलाल आहे अलाए हराम आहे पर उन ते उहो चवंदो इहो लिखो बुनियादी ॻाल्हि इहा आहे के जेसि ताईं असां सभु माण्हू गॾिजी सॾिजी इहो रिज़ॉल्व न करियूं इहो कमिटमेंट न करियूं पंहिंजे पाण सां पंहिंजे मुआशिरे सां त असांखे कहिड़ी सिंध खपे असांखे कहिड़ो मुआशिरो खपे असांखे लतीफ़ वारो मुआरो घुरिजे या अॼोके जेको आहे सो कंहिं इंतिहा पसंदि वारो मुआशरो घुरिजे असांजे लतीफ़ जो उहो मुआशिरो आहे जंहिंमें उन्हनि जी सूरमियूं जेके आहिनि उहे सभु औरतूं आहिनि जंहिंमें सुहिणी आहे ससी आहे उहे औरतूं उन जूं सूरमियूं आहिनि पर असांजो मुआशरो जेको आहे जेको अॼु प्रैक्टिकल मुआशिरो आहे उहो इहो आहे त औरत खे शक जे बुनियाद ते आनर किलिंग में क़तलु कयो वञे असांजो इहो मुआशरो शुरू खां न आहे इहो असांजे मथां एनक्रोचमेंट थी आहे कल्चरल एनक्रोचमेंट जंहिंखे चऊं तव्हां ॾिसो त बाहि जी साख तव्हां ॿुधो आहे कॾहिं बाहि जी साखु थींदी आहे जेका बाद में त बाहि जे टांडनि तां गुज़ारे उन माण्हूअ जे ॾोही हुजण न हुजण जो फ़ैसिलो कयो वेंदो आहे इहो त मिसिर में जेको आहे सो बद्दू आहिनि जबल में उन्हनि जे औरतुनि खे जेको आहे सो या मर्दनि खे बाहि जी ज़बान सां उनखे टच कराए उनखां फलूकणा जे उन जी ज़ॿान में निकिरनि था त उहो चयो वेंदो आहे त ही बेगुनाह आहे या गुनाहगार आहे असां वटि वरी इहो थींदो आहे त उनखे बाहिदे इन जी चरबेली चइबो आहे चरबेलीअ तां गुज़ारे फ़ैसिलो थींदो आहे त उनजे पेर में फलूकणा निकिरनि था या नथा निकिरनि जेकॾहिं अहिड़ा ई सिस्टम हलाइणा आहिनि जेकॾहिं अहिड़ो ई क़बीला ई निज़ाम हलाइणो आहे त पोइ हीअ अदालतूं हीअ क़ानून हीअ रियासत ई सभु छा लाहिनि पुछ ॾियो वॾेरनि खे पोइ हलाइनि ऐं उहे कानून बि पाण कनि पुलिसिंग बि पाण कनि ऐं उहे अदालतूं बि पाण कनि पर आउं सम्झां थो त ईअं मुआशिरा न हलंदा आहिनि ऐं इहो तजुर्बो घणो वक़्तु न हली सघियो आहे उनजे करे असांजे सभिनी नौजवाननि खे ख़ासि करे ऐं सम्झां थो वधि में वधि जेको रोल प्ले करिणो आहे उहो नौजवाननि खे छो त जेके ॿी उमिरि जा माण्हू आहिनि असांजी उमिरि जा माण्हू आहिनि उहे पंहिंजो पंहिंजो वक़्तु गुज़ारे विया आहिनि हिन वक़्तु नौजवान जेकॾहिं पंहिंजे हक़नि जे लाइ उथी बीहे थो ऐं नौजवान जेकॾहिं चए थो त मूंखे हिकिड़ी पुरमुन सिंध घुरिजे मूंखे हिकिड़ी अहिड़ी सिंध घुर्जे जंहिंमें सभिनी माण्हुनि जे, जे ख़्यालनि जो रिस्पेक्ट हुजे सभिनी माण्हुनि जे, जे हक़नि जी रिस्पेक्ट हुजे तव्हां सम्झा थो उहो ई मुआशिरो कामयाबु थी सघे थो जेको बदबूदार भोतार जो मुआशिरो आहे उहो कामयाबु नथो थी सघे तंहिंजे करे बुनियादी तौर ते असांखे नौजवाननि में तालीम ॾियारणु घुरिजे त जीअं नौजवाननि जे ज़हननि मां इहो जेको ज़्याल जे ज़माने जो ज़हरु विधो वियो आहे उहो जेकॾहिं निकिरी ईंदो त अॼु जो नौजवान अछो उजरो थी भिटाई जे शाइरीअ वांगुरु अॻिते वधंदो रहंदो ऐं असांजो मुआशिरो पुरमन मुआशरो आहे तव्हांखे कंहिं चयो आहे त असांजो मुआशिरो पुरमिन आहे सदियुनि खां असांजो मुआशिरो पुरमन आहे इन जी शायदि मोन जे दड़े मां मिलियल असांजा आसार ॿुधाइनि था उन्हनि मां को बि हथियारु न मिलियो उन मां मुहबत जो पैगाम मिलियो उन मां रक़ासा मिली नाचणी मिली असांजे मुआशिरे खे जेकॾहिं तव्हां भेंट करणु चाहियो था, था। अॼु त शक जे बुनियाद ते तव्हां जेको आहे सो कंहिं औरत खे पंहिंजी माउ भेण खे क़तल था करे छॾियो भिटाई त जेको आहे सो सुहिणीअ खे ॻायो आहे जेका पंहिंजे महबूब सां मिलण लाइ दरिया पार करे थी वञे ऐं उनखे उहा उनजी सूरमी आहे जंहिंजो मौत जो, जो अलमियो हुन ईअं बयानु कयो आहे त कांदी कंग थियासीं वहण जनाज़ो सुहिणी बघा जे ॿेटनि जा कुल्हा तिन ॾिनासीं अखें मुल्क ॾिठासीं तो मन काढो मेहार ॾे असांजो मुआशिरो इहो आहे असांजी सुञाणप आहे धारी जेका असांजे मथां यलगार ऐं कल्चरल जेको असांजे मथां एनक्रोचमेंट आहे उहो असां ॾिसो नथा करियूं हिते सभु वेठल नौजवान मां सम्झा थो मूंसां इतफ़ाक़ कंदा त इहे कारोकारी इहे चरफेली इहे जिरगा सिंध जी सकाफ़त न आहिनि ईअं आहे इहे असांजी सकाफ़त न आहिनि असांजे सोल में सुफ़िज़म आहे असांजे सोल में मुहबत आहे उन मोहबत खे न कढो असांजे सोल में जेका आहे स मोहन जे दड़े जी नाचणी आहे तव्हां उन नाचणी खे न कढो तव्हां रक़स ते पाबंदी आणो था तव्हांजे मुआशिरे जे मथां कारे हम हलियो था तंहिंजे करे असांजो मुआशिरो अॻिते वधंदो मोहबत जे पैगाम सां अॻिते वधंदो पीस जे पैगाम सां अॻिते वधंदो जे पैगाम सां